नाम संकीर्तन साधन परी सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. आपणे करता 12 खडी मा 36 व्यंजन लखन मेलगे. अरे वा, वा, वा। महाराज के लागे, हा। ढाई अक्षर जन्मेर छ। अरे। कतरा? अढाई। अढाई अक्षर जन्मेर छ। हो। एक ज फुल छ। हा। आदो ननाळाचा छ। अरे। लाटी म मगरी लागो जन्म। हा। वेगो मनक्यार जन्म। काई वेगो? हा। मनक्यारो जन्म। हा। ओर बाद मा प्रभु परमात्मा एन जन्मेन घालो। लाटी के लागो। हा। ओता सोम भजू करताणी। अरे वा, वा, वा। काई भजू के लागो? हा। सोम। अरे वो तो दोड अक्षर लागे, हम तीसरो जोडते म्हणून म। म्हणून ती भारी आहे। बरोबर छ। संत लगे वेगळे, हा। अन बकरे हम वेगळे। वेगळे। हो। अरे बाबा। रामेपेक्षा रावण कितीतरी पट भारी वेतो। अरे बापू, काटन यज्ञ घालत होतो। घालो। हा, म्हणे। रावण ज्ञानी बहु अभिमानी, लंका त्याची सोन्याची। अरे वा। 33 कोटी देव कोंडले बंदीशाळेशी। वा। आज 33 कोटी देव बंदी घालेवाळो। अरे वा। मुंडी काटताणी आहुती चढान माहिती रथ काढन रथे पर स्वारे लढ्याळो राजा। अरे, कोण आपण केरे छा? रावणान पापी केरे छो। तम काई वती कमी छो? छेनी, छेनी। पापी छेनी। छेनी। पापी? छेनी। छेनी। का छेनी? हा। देवेन घर बलान मोत मांगो रे, वन कसा पापी छ? अरे वा, वा, वा। हमार बाई बाबडी सुता केद। हा। अंधारेरो दुरे रावणिया बंद करू केतो तो रे। बरोबर छ। हा। याडी भेने केगी। हो। पण ओरो कारण काई छ? अरे वा। तू विश्लेषण हम आमलेम लायक। हा। बरोबर छ? हा। कुछ के लागो समुद्रेरो खारो पाणी रावणिया मिठो करू केतो तो। अरे वा। कोनी काई? हा। अरे ब्रह्मेन पोथी लेन दरवाजा मा बसार दिनो। मग लघवी संडासीन जारोच कती साप सरीडोच काई देख। ब्रह्म हात जोड, बापू काई छेनी छो करता। वा, वा, वा। आवडा वाळेन जागा झाडेन लगाय। हा। अग्निदेवेन घरे माई दिवो लगायन लगायो। वरुण राजान कने कने पाणी भरेन लगायो। आवडा सत्ताधारी राजा, पण भगवंतेन घर बलान मोत लिदो। अरे वा। पण प्रेमदास केन चलो गो, आखिर ती छळाय संते मा, लार लार बदनामी। अरे। तुकोबाराय बूम करनाके। तुकाराम महाराज बूम करनाके नी? खून करनाके लावो। अरे, सोनेर परीक्षा सांगीती वच। सोनो काचेर माई किंमत वच। ऊ बाजारे बकेडी बिया। खरं साधू संत जे बोलच, ए बोलान वच, बोलान मार। अच्छा, आपणे शेवट काई को लागे जीवने माई। आछो रेच, आछो वागेच, व्यसनी माईती मुक्त रेच, समाज माई प्रतिष्ठा जर बढायच, तो आपण स्वतः सोडवण करण, समाजेर दिशा द्यायचा, समाजेर दिशा देन। करण भिया, तोन जिंदगी माली रे आना बोला, बोला, बोला। जिंदगी माली रे आना। एवढी मळी जिंदगी, मळी अनमोल तोता। फक्त मिठो बोलेस। पत्री। शाबास। एवढी संत 84 केगे। संत के लागे 84 लक्ष एवढी करताणी। दादा, हे 98 लक्ष एवढी छ। म्हणजे बाकी काई फळे बाकी रेगी ती जको भेळ नाके, कारण 98 पडी छ। जिंदगी माळी रे आना। वाटे साप काटो तो कोई टांडरी मारी जको मसो। एवढी मळी अनमोल तोता। मिठो सेवा भाया लकडती भाटा चोट मारो, तो नंगरा डा डा वाजतो। अरे बाबा। तम खालडे नंगरा तो हातीत वजावली। हा? काई कसं? उत्तम नरदेह पायो प्राणी, आय जन्मे मत कर जीवनेरी हानी, अब तरी सेवा जेता बोल। तो समय आय छ, तेर बाद मळेवाळ कोनी, तेर बाद मळेवाळ। हा, करतानी चालू कार्यक्रमे पर जनार्दन उदा राठोड, बापूर बेटान समज 51 रुपया भेट, धन्यवाद। रामनाथ पंडित बापूर मित्र, बापूर दोस्त इथे के? करवाच। म्हणून सामू सुद्धा 51 रुपया देणगी, धन्यवाद। ओच प्रकारे लक्ष्मण फुलसिंग चव्हाण, बापूरो जमाई, ए भाई सामूती 51 रुपया भेट, धन्यवाद। विजय शंकर राठोड बापूरो बेटा, एणू सामूती 51 रुपया। गोरख हाबू राठोड बापूरो भाई, एणू सामूती 51 रुपया। वनसिंग रेखा राठोड बापूरो भाई, एणू सामूती 51 रुपया। आणि कैलास खिरू राठोड बापूरो सुपुत्र, एणू सामूती 51 रुपया देणगी, धन्यवाद। भेटी बदल सेन आशीर्वाद। तोन एवढी मळी। मळगीच पुन्हा मळेवाळ कोनी। करकता आचरण शुद्ध, आची रखाडे छ वाणी। भारी ताकद संतेरी वाणीम, ओ भाटा तरगे पाणीम, देव बोलगे जनाबाई रे, छाणीम करी रे। आडवासच मामा सोबत म्हणक्याचं। छणा छ, छणी छ। अब जनी बाई के लागे, तू जना जर केलं तर ई मागी ऊपर जाय। आयन रिश्ता होता। करतानी संत के लागे, आची वाणी रखाड, आची वाणी रखाड। के जगेर माई तारो नाम ये नाम। नामे करता ई जन्म छ। लार काई उरेवाळ छ आपणो। हा? मारते केंती लांबो मनक्याचं। ओ टांग काढतानी एखादी फावडाम दांडो घाले काई? कोनी। एखादी मनक्यार खूप दात आछे। ओ दातेन तावीत बनान काई पैलवान गळे भांडो काई? कोनी भांडो। ई नरक हरामी जीवन छ, ए रात सुद्धा कामी आहे, रात सुद्धा कामी। तर मारो भजन दिवस छे पुरीरो, अंगारेम बाळू छु बळेनी, पाणी माई डुबाव छु डुबेनी, एन वेचेन जाऊ छु। वकेनी। वकेनी, वेचेन जाऊ छु। वकेनी। असो ई नाम श्रेष्ठ तारो शेवट उरेवाळ छ, शेवट उरे। जिंदगी माळे आना। आज 25 तारखेर ज्यादा वया ना, कोनी काई? हा, कधी लड्डम लड्डम, कधी बुंदम बुंदा खाला सब। दादा, खाय पी सारू छ। ए ठिकाणी एक कवी लखन चलो बतो। तो के लागो, मनक्यार जीवन खाय सारू बचरो छ, तो बचे सारू खारो छ के लागो। काई? ई मनक्यार जीवन खाय सारू बचरो छ, की बचे करता खारो छ? बचे करता खारो छ। बचे करता खायचं? तार काई लार गोबर काम लागलोच काई? हा? अरे, ओ वो गौमातार गोबरेती बाई बापड़ी कसी दामणी आंगणो लिप नाकी हो। अरे वा, वा, वा। कोनी काई? हा। और गोमूत्र शिपड़े तो घर पवित्र वे जाय। बालाजीन गोमूत्र वापरच गवारो। तारो गोमूत्र कत वापरच रे? कत वापरच शंकर? तमार गोमूत्र। पवित्र छ? हा। अरे चोरती वळगियाड जाळा जाण फेकाव छो। हा, बिसलेरी पाणी पियो छो। वावडी चालत आम्ही जारे चाय कचो। अरे बाजरी तो पीन देखो रा। कोनी काई? हो। अनमोल जेवण छ। पण एन आछे प्रकारती पकालो, आछे प्रकारतीच। हा। करताय भजनेन सामळताणीन जानू रेखा राठोड बापूर भाई, माजी सरपंच, आणि नंदुबाळा चव्हाण, चालू सरपंच, ये दोई सामुती 201 रुपया, बाबू सकरू राठोड एनु सामुती 21 रुपया, नानू दलसिंग चव्हाण एनु सामुती 51 रुपया, श्यामराव भीमा राठोड भगत एनु सामुती 51 रुपया, राजू शंकर राठोड आणि विजय शंकर राठोड बापूर बेटा एनु सामुती 101 रुपया आणि खीरू रामा राठोड एनु सामुती 51 रुपया दे मायचं। धन्यवाद, धन्य। हा, तर भिया, जीवन जिंदगी सुधार प्यारी भिया। तो एक ठिकाण बारकी तुमडी उदाहरण छ। अरे वा। तुमडी एक वेळे तुमडी लागच। केशव, डोकरे राखे लागे ते, एके वेळे तुमडी के लागो न्यारी न्यारी खाड। का के लागे हो? सहज केदी ने। पण व्याख्या आमने कोण लाय? का कोण लाय? एक तुमडी ओ कावडे बार बांधन पैठणीती पाणी लान मारुतीन घाल दिनी। अरे बाबा। दुसर तुमडी ओ संतेर कीर्तने माई वो चोंडका बार लागी। कोनी काई? तिसर तुमडी ये पागलेना पेटे बार बांधन ये खाड्या माईती पर पोन जार शिका दिनी। अन चवथ तुमडी ये माटी पोती पोत फोडे, ओम धूड भरे, ओर माई लघवी कीदे, अन वखेडा पर फेंक दे। पछ आपणे कुणसे तुमडी गुण लेच, ई देखेच। करन कच, एका वेलेरी घरे तुमडी। एक वेलेरी घडी तुंबडी, कोई समी न कोई उंदी पडी। एक वेलेरी घडी तुंबडी। ईच माटी काई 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 करू। ई माटी। अरे वा। आपणे माथे पर लिवान दबा। ई माटी कामा कमी छे बेन काई? ई माटी अतरा कलाबाज मनक्या येमेन फसा मेलो छी मनक्या। येमे कन जान, येमेन जागा झाडे लगा दियो, सोर गादी पोर कपडा करून बेसवाळो मनक्या छे। ई दाड काँग्रेसेर गाडी फरावण, रात भाजपेर ढाबाम खावाळो मनक्या छे। असो कलाकार मनक्या छे। ईज माटी इवान दबारो छ। ईज माटी वकील मळगो छ। आपणो सातबारा लिया और चतुर्सीमा आपणे पूछे। आणि ह्या बाजूला कोण एक रकच। सातबारा, जमीन, लढेवाळो भाई आपणो। हे काळा कोट पर्यंत वडी चारो खायवाळो। बरोबर छ? आणि ईज माटी ओज भाईरो बंधारो फोडन कुटा काटी कन जेरे माई सडेवाळो। अरे वा वा वा। देख हमार तुंबडी कसं। तुंबडी गुण कुणसो लेच आपणे? जे संतेर चोंडका बार लागी, वो नेहमी विठ्ठल नामे रंगागी, वो तुंबडी कामेर, तुंबडी। कामेर। ई तुंबडी म्हणजे काई करो छ? ई तुंबडी। ईज माटी बणागो शिकारी। ईज हाते वेगो भिकारी। कोई देखे ससियारी कहे। भिकारी। ईज हातेती बणगो भिकारी। कोई देखी मेले ससियारी खडी, केरे हाते माई फणशी कराडी। अरे विचार करा, आयो मारवाडी देशेती। आयो मारवाडी, बांधलिदो माडी, मार गोर भाई रेगो अनाडी। ओर माई गुण छ, देख बेन मारवाडी खायनी सपारी, वोती मोटो देशे माई छे का बेपारी, कोण बेसेन जीप गाडी। अन हमार काई शाटर कंपनी देती, वही मुकरदम झुल्लो। हमार घरे में खाल ढमणी छी सर। हा? गुण लेर छ केरो आपणेन। संत के लागे। तो काई? मी आज तुझपाशी। जागा सापडी कोणतरी आपण ढूंढ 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 हारगे। आप तो यम ढूंढरे सा। गणेश महाराज मुकाबला ढूंढ रे। ओवडती बाई, एवडती मनक्या। बरोबर छ? जळगाव तांडे माई कोई मरगे तरगे तो वाडी शिवल्या टट रातवाळा। हा। अन दाडे मारे टेमे 30,000 महाराज। वा, वा। आपणेन फोन बी छे। करो बाप, काई करते तो करो। अरे समाजेन प्रबोधन करो। जाण करो आज तरुण पीढ़ी। हमारी याडी भेड़ी, हमारी बेटी बाड़ी सदर जाओ। हा, हा। करता है। हा, करताय भजनेन सामळताणी कुंडलिक खिरू चव्हाण, मानसिंग मोतीराम राठोड, विष्णु मूलचंद चव्हाण, एकनाथ सेवा चव्हाण, ये चारी भाई सामुती 201 रुपया दे माय धन्यवाद। और साथोसाथ काशीनाथ हरदास चव्हाण 51 रुपया, सुरेश श्यामराव राठोड बापूर बेटा एनु सामुती 51 रुपया, धरमलाल वाघू राठोड बापूर बेटा एनु सामुती सुद्धा 101 रुपया दे माय धन्यवाद। और महाराज के लागे, गांजा व्यसनेती बचो। ई प्रबोधन खास वात छ। नवीन पिढीन ऊच केणो छ। अबे चारो पूछो तम बेटा, रामायण कुण कुण येते? काईच बात कोनी कर। आणि वरून पूछो तम, आरचीन परश्या पिक्चर काढे जेर नाम काई छ? एक एक मिनिटे खटकच के दिए। आखी मिशन के दे, जेल आओ तो चार ऊपर के दे। जरूर छ। कोण पूछे बेटा, पाची पांढरी याडी नाम काई, हमें काई मालूम छी कर। आओ। सैराट पिक्चर में खास हीरो कोण पूछे तो एक मिनिटे के दे। काई शिक्षण, हमार काई लक्षण छ, काई हमार प्रगती वेळ छ, प्रगती आज काई चाव बाबा। करताणी संत मेळाम जावा, एकमेकेर विचार विचार सांभळा, जेणेकरता आपण नैया पार लागे, नैया पार। हम गराणो करते चलेवा, सामते चलेवा छा, पण गराणो हमार फिटे नी। कोण के बेटा मत रे, कोण के जा काळ हुबरे सकस मन। काई कच? आप काळ हुबरेच कच? महाराज एवढी हुबरच पण सरपंचच बना। हा, करताय चालू कार्यक्रम पर। हमारे कृष्णा पूनमचंद राठोड हे भाऊ सामुती 101 रुपया देणगी आणि जयलाल गोवर्धन आडे हे हमारे समधी सामुती 51 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। पछी कच मत भडा। घणे समजता होता। मन एकला के लागे रे? मारा तार लायकीर काम शिकला सोसायटी। महाराज लायकीर काम शिकणे के खरंच खरी मग चार मती पटके जो होते तावा ट्रॅक्टर ट्राली फेके आहे मग। लारदन कुळकुळ लेन चले आओ। आज वात छेनी। आज तम टेकडा परती सडपा जाओ, दवाखाना जाओ। पण इलेक्शन जर पडन सडपा आहे, कोण दवा छी? कच मने मने कच चार पाच हाटे खाले तो रे। विनाकारण 90,000 रुपये चले मार। कसे कोण करो? केशव, तार दादी कमीत कमी 8 दन के लागे, हुबर नी वची। अरे वा। जर माग धासू। आप हुबरन देखी, आग धासू। वा, वा। पण थोडा दिन मास्टर केला, नाही का बस जमाळ पण केला। आवनी। किमी तरी बराबरी कर। हो। बस कधी भजने में जाऊ, सोपाशे, सोपाशे ती बराबरी की। आवनी, आवनी। हा।